पकोन ई भल पाई करी कि बहुत बड़ भूल करछन लगे लागु छे ए भल पाइबार चक्कर में जंगल के पले आइलनो इन जदी बाघ भालू थिबे बेले त मते इन जिन्ना जिन्ना खाई देबे से मनुष्यटा केते बेले आबा छि की जाइन छी ये फिर ना देखबार त मते फसी जे मिना हले जदी इनोट की मानो बस इटा ठीक जगह एक नंबर जगह हाँ आज आसबा वाला देख तो ठीक टाइम के था एंता करसी सत कथा तो आज आबार तो ने टाकमा बुझलु बाध्य चकमा दादा बस ये तो 12 बाइला मजी हैं फोन हले उठासी बोलछु फोन करो दादा लोगे जब फोन उठावान ने से लगाओ दादा लगाओ आज ही नहीं आया बार तो गिनो नहीं जाऊं नहीं जाओ मोटा नहीं जाओ बाध्य रही जमा केते दिन और भुआ बुला बाजे हमको आज फोन नहीं उठा बार दे दादा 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 आज के गुटे हो छ का कुतु से कती जेबे आले टाकमार पडुची तते ताकबार पड़ुची कहूछ जाइन छ तो घरे में केते कष्ट लुकी छपी करी आउ छे आ मोर बुआ सबला खाली मते जोगी छ न कहसी कि तू जुआन टुके लाऊ सबला घरे थिबु काहे नाही थिबु बोली कि मोर बुआ बड़ बड़ भाषण मारसी नहीं नहीं तमोर खाली टुकेरे मकर मा बुआ अछन हमर तो किहे नी न हां हां मुई जानी पारु छ न हला तुमर पिला मन को जते आजादी अछि हमर टुकल मन को जते आजादी न जाइन छ तो औ हेला आ केंदा अछु कहो भल छे जी सुना तो एंदा लुकी लुकी किते दिन भेट पड़ मा कह तो जो दिन भेट नहीं पडुनारु और बहुत जल्दी तो देने मी हेला सत्य तो श्योर श्योर कि ना गो इथरा नवा बरस के मते काय गिफ्ट देबो गोला थरा कणा देथिनी गला थरा तो मते ड्रेस टे किन दिथला इथरा कि नी नवा फोन टे किन देबो ए नवा बरस आसु तो गा नवा बरस अछे तल मासे मासे अछि जे तमे मते आ भल ना पाबन न तमे आ का के भल पाउछ एति लगी कि नी मोर बिल्कुल मोर कथा सुनबान नाही नहीं गा मैं तोते का भल पैसे हेला हां तमे मते जदि भल बात तबे लगी नी मोर लगी संगे संग फोन टे घिन में बोली रे कहत आउ मासे अछि दुई मासे बोली रे आई ठकु जसी ना श्योर फोन काना गाड़ी भी हिंदे में तोते चिंता नहीं कर खाली मोर घर के चाल अच्छा कहत तमे मते केते भल पैसा जे बोल पावर का गोनी होउचे जे तोते कहमी 100 200 बोली गिरी हैं कि डोले 2 डोला बोली गिरी जे सुन तो से कथा छाड़ चुमा गुटे दे तो चुमा दे विटामिन अछि पलगे हारे इ चुमाती काय विटामिन अछि चुमा दे विटामिन मिलसी बुझलु जे न मते चुमा गुटे तो चुमा दे भल लागसी रे जे सुना को मते कि लाज लागु छे तमे दे दियो न मुई दे चुम्मा दे रे धनो के रे अरे चिकन पुहो अरे टुके तू खेतके दउ छे बोलु छु आर इटा नेहला काम मने करबो ना पापा मैं खेत के ही आइथली का करू छु इना चिकन पुहो तू का करू इना इना ताना ना करू छु मोर झेर से पुहो किछि ना से कथा पदे होतुनी कथा पदे होतुनी हैं কথা হচ্ছে তুই দেখবো আরে সুবল মগলু ও গাদু আসো তো আসো আসো काला मामू দেখ তো ভুঞ্জা কেন গার পিলা গুটে আসি করে মোর ঝির সাথে টানা নানা করুছে ইনো কথাবার্তা হচ্ছে ই টুরে কু লাসরম টিকেট নে লাগবা হ্যাঁ के बोती के हमें गार पिला है करी हमें सेटिंग नहीं करी पारबा तू दूसरा गार पिला उठे है करी सेटिंग कर दो तुम्हें सेटिंग नहीं करी पालो हेटा भी मोर दोस्त का कराबो तुम्हें जा
मोर झीके तुई पक्का बिहाबू तो হেমি কানা হেবার লাগিয়ে কাই যায় पक्का পক্কা 3 বরস রানো স্বপ্ন দেখু যা পরে आओ केतन जो तो फुलमाल दुटा आनो जा जल्दी आनो मोर झीके भल करी रखबू तो बिल्कुल भल से रखमी दुख शास्ति नहीं देबू दे बिल्कुल नी पूरा फुलर दुली दी दुलामी पक्का बिल्कुल देख दुख बिल्कुल। शास्ति देबू नहीं बुआ নাই নাই না हां आदे फुलमाल हेलो दीवानी हूँ तेरी तू अपना बना ले इन आँखों में मेरा भल करी रहबो बुआ मोर झीके भल करी रखबू भल से रखमी गो हां दुख शास्ति नहीं देबू बेटा নাই নাই देख रे मां भल करी जीबू आर मानी गुनी करी चलबू बेटा जे बापा ना गो बापा मुई बिहा ही गली न आ तू बिल्कुल नहीं कानबार जे तोर मने बिल्कुल दुख नहीं न के तू वो तेरे मारे मोते कियर बात तो कल दे मोर मागो मोते किया बापा बोली डकबा मारे হেলা নগো ये मां হেলা হেলা तू एना कानबो वाले बापा मैं तो छाड़ी के नहीं जाए जा रे मां भल करी घर संसार करी रहबू बेटा जा চালো না বহুত হেলা ন জিমা जाऊ छे बापा बाय बाय जोरे मां जा गोला रे बुआ मोर टेंशन टे गोला मुई तो चाहूतले कंता करी कार से कोलाता बले भेता मोर खर्चा मोती जवा बोलुतले गोला गोला हारी गेली मुए এটা কি मुई ताकर कनिया है ये बोय बगाना है लाई मन को ई माने की ऑन ইটা মোর বহু है ओ बहुत बेले जब पाइन पुना ना व्यूज से गले बहुत तमर काना हैला बहुत क्या है लो रे? पाइन चिटो बहु ইবো কা হেলা রে हो ससला উড়ুট बस बहु तमर काना हैला तुम मत देखि के का करी व्यूज से गलो ভাল লাগুছে তো ভাল লাগলা तमर काना हैला तुम देखि के का करे ना व्यूज से गलो কে তার বহুয়া হ্যাঁ तमे কে তার বহুয়া तमे ईमान कर बहु बोले मोर भी तो बहु आ ना কার তা বহুয়া এটা মোর ঘরে তারে করম জলি হ্যাঁ নো নো ঘর ভাঙি করম জলি हेंता केंदा बा है मुई आज का बिहाई जेटा मोर खाता है এটা মোর ঘরতা মোর ঘরতা এটা মোর ঘরতা কে তুমি ঘরে করম জলি হ্যাঁ তুই এটা ঘর ভাঙি দি তুই এই ছুজে ए ती घर भाग जाओ इटा मोर खाता है মোর ঘরতা মোর ঘরতা রে ঘর ভাঙি মোর ঘরতা কে দেখতা হ্যাঁ बेले बेले रे চুপ না এ তুই চুপ কাজি চুপ পারবে গা এ চুপ মো কহু যা শুন হ্যাঁ কাগো তুই মে মোর মেজি হ্যাঁ ইছাই মোর মেজি কে ভুলি তুমি আজি তুমি কা ভাই লাগো হ্যাঁ মুই বাজার দু ছ বলে বাজার করি আম লাগা বাজার এন্তা তে মিলুছে হেলা না তো এতি কথা চুপ পড় চুপ লাগা বাজার দি ছন तार माने तुम्हें बिहाई जाओ इटा भी तुम्हार कनिया है नो नो हे भगवान मोर जिंदगी पूरा बर्बाद हो गला मैं बाबू दिल्ली की गुटे फल पिला के बिहाई जे बोली गिरी एला तुम गुटे धोखेबाज मते धोखा दे देला ए आदमी केंदा घर में तुम बोल काना तुम पर मी है मोर जिंदगी पूरा बर्बाद कर देला तुम्हें आओ
নি বরবাদ হেই রহেবু মোর ঘরে মতে খেদু টাকা তুমি মতে আগর কাগর না কইলো কত আগুটে ম্যাচ আছে বলি করি কি থিলে কাঁটা আছে রে কা উনা করবি গে তোর তুই ভাগরে কারছু মতে ধোকা দে দেইছো তুম পনি কা ঘরে করছো তুই কা হউছু রে কেতে নাই করে ঘরে কথা বলবো আই গুটে তো আনি যা তে তো আনি যা আইটা করে আসনে দিদিরে কোনিয়া রকি যা ফেরবে তোর মারুছো থাও না যে এক্সট্রা গুটে না এসরা আর গুড়া তো পুরাই গেলি তো ঘরে তো লাস্ট টাইম লাগুছে গেলে রাজছো হ্যাঁ এটা ঘর কার বল জাগে যে পুরাই নও তো ঘরে হ্যাঁ কার ভাবছিস রাজছো তুই কিন্তু পোলা হে চুপ কর মতে মুই আনি জায়গা তুই মতে আনি ছুরে মোর ঘরে মই না কাকে দুই দিটা ঝুটে কাইছে দিতা পড়না রকমই ঘরে ঢুকাবে হে তুই দুইটা চারটা নি আনবার মুই গুটে বলি আনি যা তুই গুটে আনছি দুইটা আনছি অলগা ঘরে না বুঝা মোর ঘরে মই রহমি হ্যাঁ মুই রখমি আর সুয়া কেতে না আনছে এই বজা দেউছে এটা বজা ঝিনি আনলু হ্যাঁ তুই যা দেখবো। তুই তাকে নেই করছে রকমি। তুই ঘর ভাঙি তুই বুয়া ছড়ি তুই যা বাবা এ মা কানা করছ রে কাঁ হচ্ছে বাবা এ মা চিড়া পটা ধর বেটা ছাড়ি আইছিলু আনি দিছে বাবা কাঁদা ওটা কাহলে কান্দুছু তারপরে তাকর কোনিয়া আই মানে বিহাই জ নাগনু এ বা এন্তা কাম করিছু কা কা করম করলু তুই এটা এইগুলা কানা করবি হ্যাঁ এটা ভাল কাম করিছু হ্যাঁ মোর ঝিকে গলু ভগাই আনলু আর এটা আর গুটে বিহাই করি মোর টুকেলকে বরবাদ করবো তুই নি নি পুষি পারে ভেল মুই পুষি পারবো নে পারবো সেটা অলগা কথা মোর টুকেল জিন্দগি বরবাদ করে দিলু তুই মুই তোতে কেতে ভাল পিলা বলি করে ভাবুতলি আর তুই মোর জীবনকে বরবাদ করে দিলু এটা দেখু যে মুই আসলা বেলকে গালি গুলো হচ্ছে সব কিছু হচ্ছে হ্যাঁ দেখলু রে মা কেতে তোর লাগি মুই কেড়ে সুন্দর পিলা গুটে দেখিছি আর বিয়া করে দিতি কেতে জাক জমক খুশি তোতে বিয়া করে দিতি এন্তা পিলা গুটেকে বিয়া এলু ভাল পাইলু আর ই সজা পৌঁছু তুই ভাল লাগুছে তোতে হ্যাঁ দেখো যেন মানে ভাল পাই করে বিয়া হউছ মোর ঝির ভুলিয়া এন্তা দুঃখ পাইবে